चल भाई अब जयमाला उमाला हो गलो, अब पूरी उड़ी खाए के इंतजाम कर, भूख लगल है। आय माई लगो है सब भूखड़ है की घरे से नहीं खा के रही की। अजी कौची भुनुर भुनुर करो अजी, जब बोलो खा को साफ साफ बोलो। अजी की बोलियो, ठुस ठस के नहीं आलो घरे से? आए जी घरे से खा के लिए 4 घंटा रास्ता में लिए, एक 1.5 घंटा तो ये जप रही, 5-6 घंटा में भूख उख नहीं लगो है। अरे बेटा अगर खिलावे पिलावे में लेट करते तो तनी कुछ मनोरंजन वाला काम करे न रे। हाँ समधी जी ठीक है कहो। ए साली जी एक बात कहियो। हाँ जी कहो ने। लगल हो भूख आ करा खाए के इंतजाम आ शुरू करो अंतराक्षरी लेके हमर बाबू के नाम। अरे हमर नाम लेके कहा करते बे? आएंगे एकर बाबूजी के नाम की है? आगे बाबूजी के नाम छोड़ी नहीं गे, माँ से अइलौ माँ से गा। आगे तो तू ही गाही नहीं गे, माँ से मौरिया पहिर दे। मौरिया पहिर दुल्हा लगल दुआर गे, मौरिया पहिर दुल्हा लगल दुआर गे। आगे एगो भाई गोर काहे एगो हकई कार गे, आगे एगो भाई गोर काहे एगो हकई कार गे। ग से ए बाबू ग से कुछ बताहो जी, की गई है ग से? अरे हम की बताइए बे, तो अन्य सब ने सोचमी। आई जी ग से नहीं र से अइलो र से गाहो। र से काहे गई भाई जी, ग से अइलो ने जी। अरे बे जे कहो गाहिन बे, र से छीके तो कर ल रहली 3 पत्ता गा दे। रहरी के 3 पत्ता तीनों छीता ना रे, रहरी के 3 पत्ता तीनों छीता ना रे। लहरकी के 3 बहिनिया तीनों के तीनों छीना रे, लहरकी के 3 बहिनिया तीनों के तीनों छीना रे। हंसे अइलो ये साली जी, हंसे गावा। अच्छा हंसे अइलै, अब लगो तो नहीं सब हारभो। हट पहले गावन जी तो नहीं सब बोलबे बड़ करो। आगे गाहिने से हम बोले बुढ़वा बुढ़वा। ठीक है कहोगे चाची। हम बोललिए बूढ़वन के छोड़न काहे आइले, हम बोललिए बूढ़वन के छोड़न काहे आइले। अपने ऐना बरतिया काहे बहिनिया के ना लइले, अपने ऐना बरतिया काहे बहिनिया के ना लइले। ए समधी जी तनी तू कुछ गाहो, एकदम से चुपचाप ठीक नहीं लग रहा हो। आजी हम की गई बाला बुतरुआ गाये रहले तो एका गाना गइल हो की? आजी हम अभी न बतैलिए। तो हमहू बता दिए रे बेटा। हाँ बाबू। अरे तो सब सोचो ही की बे ल से अइलो तो लहरिया लूटाए राजा लगाइन रे। लहरिया लूटाए साली, लहरिया लूटाए साली, आहे डीजे पे हिलाई के कमरिया लहरिया लूटाए साली। आज तोरा पे लूटाइबो हम ना मरिया लहरिया लूटाए साली। हले ले आगे हमनियों के लस से लो, लस से की गई ही? काहे जी कौची फुसुर फुसुर बतिया रहलो, गईबा त गाबो ने। आजी रुका ना बड़ी अकबका हो। अब गईता की अमिता अभी सब हार गए। हार गेलिए ला सुना। लाजो न लगता है मेरे आंगन में बैठे हो किन से पूछ के, लाजो न लगता है मेरे आंगन में बैठे हो किन से पूछ के। सौरी बोलो अमितावा चिंटू भागो जल्दी उठ के, सौरी बोलो टिंकू रहुलवा भागो जल्दी उठ के। ए भाई उठ के जाइल को अभी कैसे जीबे, अभी खैबो न कैलिया, भूख लगल है हमरा। अरे कैसे सोचिन बे, तोरा तो खाली खाई पर ध्यान रहो। कैसे कैसे ए साली जी सुना। कहाँ बितावला ना कि रतिया, कहाँ बितावला ना, कहाँ बितावला ना कि रतिया, कहाँ बितावला ना। साली हे तू तल नाक के नथिया रतिया, कहाँ बितावला ना। साली हे तू तल नाक के नथिया रतिया, कहाँ बितावला ना। अजी मेहमान उदास काहे बैठल हो जी? दियो दतमनिया, मुहा धो के कुछ खा लो। अजी नहीं साली जी, हमार गारा में चूड़ा दही के विध है, जल्दी से कहो अपना मम्मी के विदाई के तैयारी करे ले, बड़ी लेट कैले अखिन। अच्छा ठीक है मेहमान, लगभग तैयारी तो होले है, बोलो ही मम्मी के। आहो अमित दा एक बात कहियो भौजी, हमरा लगो ने कि हिसाब से ज्यादा मोटा लगो हो। जखने तो जयमालवा पर हलही ने तखने भौजी के फोनमा में फोन आवत करो हलो और बार बार देखो मोबाइल बा, हमरा तो कुछ गड़बड़ बुझाओ। देखी देखने नी बिकी साला अपने बूढ़ा गेलै, हमरा बियाह हो गेलै गुनी जरो है, मारबो एक पड़ाव की गिरजी मार। जाइन भाई बोलियो तो दुख लग जाओ, लेकिन सही बात हो। ए ड्राइवरा गलिया चालू करी लो, पहले दिन भर तो गांजा सिगरेट पीते रहो, ये सब तो कानते रहते दिन भर, चल जल्दी। की होलो हो, माना खराब नहीं लगो की? अजी ना जी, देखो ना की कहियो, 2-4 दिन से पेटा बड़ी दर्द करो है। दर्द करो हो तो दवाई उवाई अभी तक नहीं खाई ना? हाँ अजी ना जी, शादी ब्याह के घर हले से ककरो से नहीं कहलिए, लेकिन आज दर्दिया बढ़ल जा है जी। ज्यादा हो रहा की हो? हाँ जी। अच्छा तो कोई चिंता के बात नहीं है, कानो ही कायल चले ने आगे मैक्सो हॉस्पिटलवा है और देखवा देबो। डॉक्टर साहब प्रणाम प्रणाम। हाँ जी प्रणाम प्रणाम, बोलिए कैसे आना हुआ? मौरी उरी पहन के आए हैं जी। अजी की कहियो डॉक्टर साहब, हाला देखो अभी सदिये कैलिए हा, अभी घरो नहीं पहुँचलिए हा, तनी हमर जानिए पेटा दर्द कर ले, तनी दहन दवाई उवाई। अच्छा ठीक है, आप बाहर बैठिए ना, मैं नर्स से दिखवा देता हूँ। अच्छा ठीक है, तनी जल्दी डॉक्टर साहब, घरो जाना है हमरा। हाँ जी अंदर आइए। हाँ डॉक्टर साहब बोलो ने। बहुत खुशी की बात है, मतलब पहले से मिला जुली चल रहा था ना? मिला जुली की बोला हो जी, जे बोलना आपको खुल के बोलो। अरे हमार कहना है कि एंगेजमेंट पहले हो गया था, आप पहले से रिलेशनशिप में थे क्या? अरे बाप, हमार समझ में कुछ नहीं आ लो, नहीं हम एंगेजमेंट समझो यो नहीं रिलेशनशिप समझो, कुछ नहीं की को बताबो। नहीं समझ रहे हैं, बहुत खुशी की बात है, आप पापा बनने वाले। अरे बाप कौची बोला डॉक्टर साहब, खुशी की बात है, काहे मजाक करो, मजाक उजाक नहीं करे है, हाथ फेल कर जी भाई। अरे हम आपसे मजाक क्यों करेंगे? नर्स साहिबा इनको रिपोर्ट दिखाइए। हाँ सर, आपको बिलीव नहीं हो रहा है, आपकी पत्नी 7 महीना की प्रेग्नेंट है, देखिए। अरे बाप, हमरा तो कुछ समझी में आबो है, आए हो ये सब सही बोल रहा हो? हमरा की कहो जी, हमरा ये सब कुछ समझ में ना आ रहा हो। अरे बाप रे बाप, बाप हम की करिए। हेलो प्रणाम भैया। हाँ खुश रह बेटा। अरे की होले रे, कानो ही काहे? अरे की कहियो मैया, सब खत्म हो गलो। अरे की होले बेटा बताओ न रे। अरे पुतैया बड़ी फरेबी हो मैया। मतलब? पहले से 100 खेला खेलल हो। सुन फुटलो कदम मैया करके बियाह गे, कर दल को हमर जिंदगी तबाह गे। अजी ऐसे काहे बोला अजी, हम की कहिए? आगे फुटलो कदम हमर करके बियाह गे, कर दल को हमर जिंदगी तबाह गे। अब हम की करियो मैया? कि भेलो बेटा प्रॉब्लम बताओ रे, ऐसे न फोनवा पलोर ढरकाओ रे। हां तो सुन, हे गे होई गेलो जगह हसाई गे। अरे बताओ न रे। आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहले से बनल हौ माई गे, पहले से बनल हौ माई गे। अरे बेटा ओकरा छोड़ दे, हम तोरा दोसर बियाह कर देबो। दिलक नाम डुबाई गे मैया, मिलल घर बिगाड़ू गे, कौना मुँह देखाबे ले आइयौ, हक फरेबी में हरारू गे। अजी एकरा में हमर के दोष है जी? अजी ऐसे काहे हमरा बोलो हो, हमर नैहर के राज काहे खो आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहिले से बनल हौ माई गे, पहिले से बनल हौ माई गे। हे देख, अच्छा से तोरा कर लियो, सही सही बताओ की बात हो। हमरा तो पगला ये रहना, अपनो पगला बनल हा। अजी की बतैयो, इहो सब बात बतावल जा है, हमरा कुछ ना पता हको। सुनो ही ना मैया, ई सब तोरे देना हो, बाबूजी के देना हो। दहेज के चक्कर में देनी मराई, कहीं ना हमर ख्याल गे। बीच रोडवा पे लीला लगल गऊ, खेलल हमरा से चाल गे। अजी तू सुनल चाहो तो सुन लो, हम तो दोसर के हलियो हो माल जी, आज सुन लो पिया गोरे लाल जी। आये माये माये। हे गे मारी जइबो फांसिया लगाई गे। अरे ऐसा ना करी हो बेटा। आगे नैहर में पूरा खेलल हक खेला पहिले से बनल हौ माई गे, पहिले से बनल हौ माई गे। अरे बेटा जने हो ओकरा छोड़ दे, चुपचाप अकेले घरे आओ। हाँ ठीक है गोई मैया, एकरा हम नहीं रखबो। चलो ड्राइवर। ये के सुटवा बबुआ ये पेन्हले ओइला, सासु छिनरिया के काहे ना ले ओइला। अगे चाची लड़कियां पसंद हो ने? तो की कहो ही, लड़कियां पसंद नहीं रहता है, एको रुपया तिलक ले ले ही है, फिरिये में बियाह कैलकै लव मैरिज। अब अच्छा रहे चाहे ना, जे बियाह कैलकै उ रखते। आगे मैया कौची बोला ना गा, होलो गला सकल, जल्दी कर। अरे हो गलो हो गलो, अकबका ही काहे। जान उतरो ना, देख क्या रही हो। ओके बाबू उतरना है। हेलो देखी, लव मैरिज बियाह करके अभिये से बाबू सोना करे लगले, तनिको लाज शरम लगो ई सब के। हट, तू कौन जमाना में जियो हो बाबूजी, ई तोहर 1989 नहीं, ई 2023 है 23। अरे तो करहिन बे, हम की करबो अपने भोग मी। अरे अरे रोकिन रे। हेलो हेलो। अगे मैया गे मैया, ई कैसन दुल्हन ले आइल ही बेटा? आगे तो की कोई मैया, तोर जमाना है कि घोघा टान के घूमे, ई है अब नया जमाना, यहाँ पर लाज शरम कुछ नहीं है। तोरा पता हो, ई जानो ही इंस्टाग्राम रील के बहुत बड़ा सुपरस्टार है, एक 1 मिलियन फॉलोवर है, तोरा की पता? हट बोल मा जादे, तोरा लाज शरम कुछ ना हो। अजी सब क्या बोल रहे हैं जी, हमको कुछ समझ में नहीं आ रहा है। डार्लिंग तुम चिंता मत करो, ये लोग बोल रहे हैं ना गुड लुकिंग नाइस बहू, वेरी गुड पुतहिया। Oh my god, thanks thanks. अरे ऐते दुवरवा करे लगलो डांस रे, कहां से लाइल ही लड़की एडवांस, अरे देखे में लागो नचनिया रे। आगे मैया भोजपुरी गाना के बहुत बड़ा फैन है, पर अकालियन की रील वाली सुपरस्टार है, की कहियो सुन। जब जब बजतौ खेसारी के गाना, ताना चले करतौ दुल्हनिया गे। आगे जब जब बजतौ पवन सिंह के गाना, ताना चले करतौ दुल्हनिया गे। आए रे, हम सब दुल्हन ना हलिए। आगे तो कितना बार कहियो, ई तोर जमाना है। देखी के लछनिया एकर हमरा बुझा हो पागल रे, हमरा समझ से एकरा कोनो भूत पिचास हो लागल रे। पढ़ल लिखल मौगी है, करले है ये में बीए, टेंशन गे। घरे में बैठ के खई है तो मिलतौ वृद्धा पेंशन गे। एक्सक्यूज मी, ये लोग क्या बोल रहे हैं जी? तुम चिंता मत करो डार्लिंग, ये लोग बोल रहे हैं ना तुम बहुत क्यूट हो, बहुत बहुत। Oh thanks thanks my darling. हो ले अब यह देखे के बाकी रह बे। अगे मैया कने से हमारी कुल खानदान में लिखल हले गे बप्पा। आपको भी ससुर जी, आपको भी सासू माँ। हे ऐसे करबे तो मारबो झड़ुआ से। आगे गोसाई काहे ले मैया सुन। जब जब बजतौ निरहुआ के गाना ताना चले करतौ दुल्हनिया गे। आगे जब जब बजतौ अमितवा के गाना ताना चले करतौ दुल्हनिया गे। हमको रील बनाने में देर हो रहा है, कितना देर होगा ये सब? बहन के चुप रही नहीं, एकरा से बड़ा कोई रील है क्या? अजी क्या बोल रहे हैं? नो डार्लिंग, हम बोल रहे हैं चलो ना अब रीले बनाएंगे ना, क्या करेंगे अब। आए हो कल उन्हें कौची हल्ला हो करो लो तो टोलवा दने। आहो कुछ नहीं आले हो, उ बालक भैंसिया आले घुस गल झुपना खेता में, वह झुपना मैया गरियाबा उरुआबो करो होले। आओ की अजी कने गल हो जी? आओ जाइए हो ओने की करो है, आओ घरा। भारी मऊ मेहरा है, देखी जनिया बोलल के दौड़ल गले। की होलो हो, काहे ले चिल्ला रहा नाल? चिल्ला रहल है, खाना उना नहीं बनता है। ला आलूआ काट द और देखो बोरवा में चाउर धैल है, चुन के धो दिहा। एने ओने कुछ देखो हो जी? आहो देख रहा कि कोई सुनल नहीं ने। आ तोरा कितना बार कहलियो कि सब काम हम ही करबै, खाली धीरे धीरे बोलही, अगर कोई सुन जीते तो की कहते? अमितवा घारा में सब काम मौगी वाला करो है। अच्छा ठीक हो, हम जा हो सीरियल देखे ले, तोरा जितना काम बोले हो सब करके रेडी रखी हा। अब की करियो माई गे, दुल्हन मिलो कसाई गे, देखे में हौ दू बर पातर हो लौंगिया मिर्चाई गे। अरे बेटा ई कोची करो हारी, घर के इज्जत डुबा देना। ऐसे कहा बोलो मैया, की हो गए? हमर मौगी अकेले है तो तनी मदद कर दी तो की हो जीते। तोहों एगो घर में आनी बंटवारा के बाद बड़के भैया देने चल गनी, हमर मौगी अकेले पड़ जाए, तनी समझी हम मदद कर दी तो की हो जीते। रस रुक जाओ, कोची कोची हो गलो? कट गेलो सब्जी धोबा गेलो चाउर, की हक कामा बताबे गे आउर। कढ़ैया धोला जी हो दैया आबै ने। कट गेलो सब्जी धोबा गेलो चाउर, की हक कामा बताबे गे आउर। चाहियो धनी गे कहरे ले आरा। कने जय भोजी, गैसवा झरल है नहीं पता हो को, चूल्हवा धरा हो जल्दी। एकराम की दरिये तुरा धरा देहिए। अरे बेटा तू ही बुतरवा हली जे एक लोटा पानी ना दलही लाइन के कहियो, आज मौगी के एक कहनवा मानो ही। अरे हम नहीं जानो हलियो कहरते बियाहवा बन भी मौगी के गुलाम। बेटा हम नहीं जानो हलियो कहरते बियाहवा बन भी मौगी के गुलाम। अगर मैया तो नहीं समझ में, तनी एक बार अकर मुआ देखी कितना टूअर है, ई जौन कामा कहो है ने हम नहीं मना कर पाबो, ये की बतैयो। अरे बेटा तू मानही चाहे ना मानही, ये सब गलत है रे। ए जी मैया से की बतियाऊं, तनी एने आव। आबो यो मैया, लगो कोई काम हो। कलवा चलाए दे हो बर्तन धोबे जी, अकेले में ये हो पिया भार पर जी। एको काम होबो नहीं पूरा गे, हमरा बिना रहो हो अधूरा गे। हाँ तो सब तू ही करो हो। करमी खाली टोला मोहल्ला में बदनाम। आई जी सब के सिखाओ हो जी? के सिखाबो है, हमर मैया नहीं बोल रहा हमरा। तोरा हम कई बेरा कहलियौ हल्ला नहीं करी हो, हल्ला नहीं करी, लेकिन तो समझो ही सब काम हम करबे नहीं करो यौ। खाना बनाइए दैयो, बर्तन मांजिए दैयो, तोर साया साड़ी ब्लाउज सब खींचिए दैयो, अब की कहीं, लेकिन तू हल्ला कर कर के सबके जनाबो ही। अरे बेटा हम सब सुन लियो। अरे हम नहीं जानो हलियो कहरते बियाहवा बन भी मौगी के घर के इज्जत डुबा देना। ऐसे कहा बोलो मैया? ए जी, ए जी, एने आवो। की होलो हो, अब काल चिल्ला रहना? सब काम करिए दलियो। अरे जाही ने, और कोई काम होता? अरे आहो न जी, नहीं सुनो। हाँ की होलो हो, अब काल चिल्ला रहना? अजी देखो न जी, हमर गोड़ा बड़ी पिरा रहल है। वो ने कुछ देखो अजी। आहो देख रही कि मैया इन्हें नहीं देख रहा है। पहले कबड़िया लगाबेल दमा। देख गोड़ा मान दियो, लेकिन केरो तर कहाँ नहीं, लोग जानते तो की कहते। हम काहे ले केकरो तर कहबे? झूठ नहीं बोल, पिछला बार तो अपन नैहरवा में नहीं बता दनियल, वहाँ कुल कैसे जान ले? अरे बेटा केवड़िया खोल रे, खोल। की होलो मैया? अरे चूल्हा लहरा के छोड़ देली। हाँ की कहियो मैया, देखी न कन माना तनी खराब नियन लग रहा है, आटवा सानल कर रहा है। सहन दे हो आटा पिया देह बो पकाई जी, जहल दी से ये हो पिया ले हो पई दुनु खाई जी। हमारे से काम सब करई हागे, झूठ बड़ा तन मधोबई हागे। ऐसे काहे बोलो जी? आदत लगाई दिलियो करी करी का। अरे हम नहीं जानो हलियो कहरते बियाहवा बन भी मोगी के गुलाम बेटा। हम नहीं जानो हलियो कहरते बियाहवा बन भी मोगी के गुलाम। अरे बेटा हम सब समझ गलियो, लव मैरिज के then हो। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। अरे अरे रास्ता हमर धोती काले उठा दे तो कहला जाइबे, सब देख रहलो कत लड़का हम पगला है। नहीं बाबू कोई देखो कोई जानो, हमरा कोई मतलब नहीं, हम नाचबो मन भर। कई जगह मंगलिए तो हमार बियाह हो। अरे अरे बाजा वाला बंद कर भाई, नहीं दिख रहा लो जय माला हो बेरा हो गए। ए कैमरा एने घुमावा, हमरा तरफ फोकस करो। ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलाय पुंडरीकाक्ष मंगलम तनोहरि। जल छिड़िए, चलिए बार बार हुआ, एक दूसरे को डालिए डालिए की डालिए बाबू। अरे माँ लवा डालिन दे की डाल एकरा में की दरी हलल डाल दलिए, हमरो में डालेंगे, हमर मुआ की देखो। ए समझे जी तनी हमर पुतहुआ के मुआ दिखाओ, जनी गांव गरम बराती आल है सब देखते। अगे उघार उघार मुआ उघार जिन के। ए जीजा जी इतना काहे अकबका रहे हैं, हमर दीदी के मुँहे ना देखना है, लीजिए देख लीजिए। आय बाप, ए बाऊ आय my, इनका की होले? ई नहीं हो बदल दल काओ रकिया। अरे तो तू ही पहले देख नियल बे, हमरा की पूछोई? तू ही नियल मोबाइल बा देवे ले और रोज वीडियो कॉल बतियाली, तो आज हमें की जानिए? ए जीजा जी आप पगला तो नहीं ना गए हैं, यही दीदी ना है जिसके साथ आपका एंगेजमेंट हुआ था। हाँ तो हम इतना बुड़बक ही जे नहीं पहचान में, हम जरा पसंद के लिए लू गोर हलै, ई पूरा करिया लगा है। हम शादी वादी नहीं करेंगे, सुनिए हम करेंगे ना शादी, बड़का छल किया है। अजी आपको पता नहीं लग रहा है तो दूसरे को बदनाम कर रहे हैं। हम करेंगे नहीं शादी, बड़का छल किया है, चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। ए सुनिए, ले जाके तुमको थाना में पेश करेंगे, पुलिस ये मारेगा चार डंडा ना तो सब याद आ जाएगा। ले जाके तुमको थाना में पेश करेंगे, शादी नहीं करेगा तो केस करेंगे। अरे शादी नहीं करेगा तो केस करेंगे। अरे बाप, एक तो लड़कियों बदल दी हैं, दोसर में हमरे धमकी दे रहे हैं केस करे के। हम आप पे केस करेंगे 420 वाला। अच्छा बनिएगा तेज। पापा अभी ये बारात लेके घरे चलिए, इसका नाश्ता पानी बिना करे चलिए। झट ही नकल किया है, चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। ए पंडित जी तो अपन काम आगे बढ़ावो, इनका बोले देहो। म्यूजिक बाय टिंकू तूफान। शादी नहीं होगा अब टाल दीजिए, जयमाला गले से निकाल दीजिए। अच्छा ये सब होता है। हाँ अब आइल हो तो सदिया करे पड़तो, बिकियो में तो मंगिया भरे पड़तो। मिशन मेरा विफल किया है, मिशन था जो मेरा विफल किया है, चुपके से लड़की बदल दिया है, चुपके से लड़की बदल दिया है। आजी जीजा आजकल के फैशन है करिया मेकअप, देखो ना जी देखो दीदी उहे है। हे जीजा जी बैठल बैठल झुपकी रहल हो, अगर नींद आ रहल हो तो थोड़ी देर सुत जा भीतरा में। आजी नहीं जी सुतबे ये जाकी, जाय के है घारा, बहुत देर हो रहा है ना, बात समझो। रुका ना जीजा रुका, जाए के तो है ही है। आजी नहीं साली जी फिर अबे तो रुकबे, देखो ना मैया के फोन आ रहा है, वहाँ भी कुछ भेद व्यवहार है। ओ मतलब अभी जाबो। शादी हो गेल कर हो विदाई साली जी, काहे रखले हो भीड़ा वाला गाई साली जी। आगे मैया जीजा जाइथिन गे। शादी हो गेल कर हो विदाई साली जी, काहे रखले हो भीड़ा वाला गाई साली जी। जे हो करे के कर झटपट है। आगे दीदी आगे दीदी कान्ही नहीं गे, अब जाए के न पड़तो कान्ही। अच्छा कान्ही पड़ते गे? हाँ गे, हमरा से लोर नहीं गिरतो, तनी अखिया में पनिया लगाई दे। आगे मैया जबले हम हलियौ सेवा, पानी तोरा कलियौ बेटी के भूली है मात गे। आगे मैया जबले हम हलियौ सेवा, पानी तोरा कलियौ बेटी के भूली है मात गे। म्यूजिक बाय टिंकू तूफान। आज पापा जबले हम हलियो सेवा, पानी तोरा कलियो बेटी के भूली हम जी। आज पापा जबले हम हलियो सेवा, पानी तोरा कलियो बेटी के भूली हम जी। हे जी ड्राइवर साहब, आज ये ड्राइवर साहब तनी रोको ने गड़िया। अबरी की होलो तोरा? ऐसे काहे बोलो हो जी, देखो तो जी हमर कारी भैंसिया इजे पड़ी कान रहल है, तनी मिल लेवेला दाजी नहीं तो हार के मर जईतई। आगे मोर कारी रे कारी, आय रे मोर कारी। हाँ प्रणाम मैया। खुश रह बेटा, ससुरारिया से चलनी रे। आगे की बताइए मैया, तोर पुतहिया पागल मिललो हा, 1 घंटा तो मैया बाबू बहिनिया जोरे कान लो, अबरी देखी रस्तैया मगलिया रोका के भैंसिया जोरे कान रहलो। बोल अब हम की करियो? की हो गेलौ रे? लागो होले लहिया गे मैया, रोकले हो रहिया गे मैया, अरे बह पकड़ी के पगहिया पगली पुतहिया गे मैया। आगे रो बह पकड़ी के पगहिया पगली पुतहिया गे मैया। आगे लागो हक होत जगह सहिया पगली पुतहिया गे मैया। ऐसे ऐसे काहे करो जी? बकरिया पठड़ुआ से लगाओ तब नहीं मिलिए। अरे तब मिल ही ने, तोरा के मिले से मना करो, जितना मिलना हो आज मिल ले। आगे भैया हम ही तोरा चारा बोलियो, चारावा खिया बोलियो, हम ही तोरा चारा बोलियो, चारावा खिया बोलियो, के घोसिया गोड़ के खियाई तौगे भैसिया, के तोरा पनिया पियाई तौगे भैसिया, साझे सबेरे के नहाई तौगे भैसिया। देख हम जाई थे उकारी, अब तोरा चरैयो कि अपन घर चलैयो। अच्छा चुप, तू नहीं रो, तू काहे रोही? हम फिर अइबौ तो तोरा चरैबौ। चुप। हे देख चलमा तब चल, नहीं तो बकरिया भैंसिया से जाई मिलते रहा, हम चल लियो अपन घर। अजी काहे ऐसे करो जी, मिले देऊ ना सबसे। हे देख हम तोर मन के बात समझ गलिए, तोरा जौन जौन चीज चाहिए सब खरीद। आगे कुछ के कमी नहीं होतो गे धनिया, रोजे खरीद देबो साड़ी गे। आगे कुछ के कमी नहीं होतो गे धनिया, रोजे खरीद देबो साड़ी गे। आ दू जोड़ा छीन देबो भुआरी बकरिया, दूगो खरीद देबो पारी गे। आ दू जोड़ा छीन देबो भुआरी बकरिया, दूगो खरीद देबो पारी गे। अच्छा तो ठीक हो, चला। स्टील के लोटा लैलो, चम्मच गिलास औरी थरिया जी, भैया के सारे अइलो तिलक चढ़ावे भिखरिया जी। ए हमरा जीजा के बहिन की बिना देखले सुनले भिखरिया उखरिया कैले हो, कौची के कमी है जी? ए जाना बड़ी बोल रहा मुँह चियार के, जाने नहीं है हम सब कौची लेके अइला जे, हमनी सब के आँखिया फूटल है की? दूर महाराज तक कौची के कमी है बताई बोन जी। ए अमित दा, इनका लगी एगो मर्दाना नहीं ले ली, ये कमी है। बहन कोटा मारो आर करे मी बे। देखो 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 कौची बोला अखुन, जान अपन बहनिये ले ले जा, हमनी सब के भीरी बहुत सारा भैया है। दूर महाराज डटलिए जी, तू तो असली ले हो। छोड़ो ना, तोनी सबसे मुंह लगावल आ गंगा जी पार के लेके है। दूर महाराज की हो लो जी, बड़ी गरमाल हो, बताब कोई कमी कैलियो की? सब तक कमी है को। सुना तिलक चढ़ावे आइलो लैलो स्टीलावे के लोटा थरिया। आई जी ये स्टील है जी। तब की आई जी? तिलक चढ़ावे आइलो लैलो स्टीलावे के लोटा थरिया, ए हो लोटा थरिया, सुनो सुनो तिलक हरू नहीं कैलो बढ़िया, सुनो सुनो तिलक हरू नहीं कैलो बढ़िया। आय अमित दा, ई सब के अखिया में बप्पा के बहन कोटा पगला उगला बे, जब बोलता बस लीले बोलता। रुक हम समझाबो ये। आई जी तोनी सब के चिन्हे ले आबो को, ई चानी है कि स्टील है? करलो स्टील है। ए जान महाराज ई स्टील है त एकरा चानी कहिए? दूर महाराज तैकन सुना, तिलक चढ़ावे अइलो लैलो हम चांदी के लोटा थरिया। अच्छा से देखला चांदी है चांदी। तिलक चढ़ावे अइलो लैलो हम चांदी के लोटा थरिया, ए हो लोटा थरिया, कमेरे जमे कमजोर होला हो ना जारिया, कमेरे जमे कमजोर होला हो ना जारिया। बुझलो जी, हमरा लोग तोहनी से अपन अखिया के इलाज करवाला, समझ लो ने। हाको राजगीर में एगो डॉक्टर बिलाइटन में बैठो। ए अपने अखिया के इलाज करवाला, ढेर भाषण नहीं दा। अच्छा हमरा नहीं दिखोय कि तोरा नहीं दिखोय, पहले ही बताबो। लालटेन जराई के देखा कूलर फ्रिज सखी, लालटेन जराई के देखा। ढिबरी ललटे नाही भेपर लाइट बार लाजी। ढिबरी ललटे नाही भेपर लाइट बार लाजी। चीज हो ओरिजिनल सभे बढ़िया से निहार लाजी। चीज हो ओरिजिनल सभे। ए जाना कौची बोलबा, पोलिस्टरवा के सटवा ला के बहुत हीरो बन रहा हो। अब फल फलारी तो सब सड़ले हो। अब 50 रुपए के घड़िया है आ 100-200 के जुतवा है। और की दूर महाराज उहन कालियो जी पहनबे न कहलो बाप राज में तो चिन्हबो कौची, सब एकदम ब्रांडेड है ब्रांडेड। सुन लो घड़ी है सोनाटा के, सटवा जानो कौची के, कौची के है रायमंड के, रायमंड के सुन लो नाम। हाँ जी तू ही हमरा सिखाइबो रायमंड के कैसन होबो है, ऐसने होबो है। हमर बाप भाई नहीं पहन ले रायमंड के हैं। बकबका नहीं तनी हमरो बोले ता। रायमंड के साटहा को जूता को बाटा के जी। रायमंड के साटहा को जूता को बाटा के जी। हाथ वाला घड़ी लेके अलियो सोनाटा के, अजी हाथ वाला घड़ी लेके। चंदन यदुवंशी अमित कइलो गातारी जिया जी। चंदन यदुवंशी राहुल कइलो गातारी जिया जी। सड़ल सड़ल फल लेके लगल हो दुआरी जिया जी। सड़ल सड़ल फल लेके लगल हो दुआरी जिया जी। सड़ल सड़ल फल लेके एक मुट्ठी खराही से करबो अंजोरवा है। गाड़ी चढ़िया वेली आपन पतोहिया हो, गाड़ी चढ़िया वेली। हे रुक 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 रुक, घरो आबेल नहीं तो कायल दिमाग खराब कैले हैं। अरे घर में कैसे घुसे ले देबो, जे आमदनी मिल वो ससुरा में जे निकाल। आगे कहाँ कुछ मिल लो, मैं इतना लेट विदाई कैल को एकदम भूखल यो कायल गोसवा बरा रहना बहनी हमरा घुसेल दे घारा समझना ने। ए ढेर बहाना नहीं चलता। आगे मैया मेरा समझाओ ने गे, देख कैसे कर रहा लो एकदम भूखले हो। अरे बेटा ठीक है तो कहो हो बहनी के नेग हो बोहे रे, देना दे 200-400। आगे रहते तब न दे देबे 400 के, कहाँ से दे दिए। देख भैया ढेर कंजूस नहीं बन। म्यूजिक बाय टिंकू तूफान। डाले ना देबो भैया दौरा में डेग हो, डाले ना देबो भैया दौरा में डेग हो। देबो ना जबले सिकड़ी सोना के नेग हो, देबो ना जबले सिकड़ी सोना के नेग हो। बोलो ना जी आगे की बोलियो। बन जाइतौ पापा जहिया बहिनी तोर भैया गे, बन जाइतौ पापा जहिया बहिनी तोर भैया गे। देबौ सिकड़िया सोना के सऊदी लिबैया गे, देबौ सिकड़िया सोना के सऊदी लिबैया गे। हे तब के तब देखल जइतै, तू हमरा के अभी दा। एके बतिया के रच मत लगाओ। ससुरा में मिलल हो तो ढेर गोड़ लगैया हो, ससुरा में मिलल हो तो ढेर गोड़ लगैया हो। पॉकेट से पनसोइया निकालो हमर भैया हो, पॉकेट से पनसोइया निकालो हमर होला कि तो सब पैसा पेट्रोल में चल गेले। अरे कितना के भराइयो ना जीतबाओ, 8000 में तो एक बार फॉर्च्यूनर के टंकी फूल होबो, 8000 में। चिंटू राजा अमित आशिक जइबो तोरा से रूस हो, चिंटू राजा अमित आशिक जइबो तोरा से रूस हो। अरे भौजी अइते देरी भैया हो गेलो कोन जूस हो, भौजी अइते देरी भैया हो गेलो कोन जूस हो। आगे दुलारी बहिनिया हमारा ऐसे मत रूस गे, दुलारी बहिनिया हमारा ऐसे मत रूस गे, लाई दे बहु सोना के सिकड़ी हो जो बहिनी खुश गे, लाई दे बहु सोना के सिकड़ी हो जो बहिनी खुश गे। अच्छा ठीक है, कल ला के दी हो सिकड़िया, लेकिन अभी तक कुछ दे हो। बहन के तो नहीं मान में ले ले बहन के 300-400 रुपया ये लास्ट में बच्चा हलो ले रख ले ले। अरे बेटा देख मने मुँह जूठी यार करल जी माने जूता उता छोड़ के नहीं जिया सुननी, नहीं तो झूठे के 1500 रुपया देवे पड़तो, चोरा उड़ा लो तो अपना आराम से एकरा ले ले जी। अजी बाबूजी तेजा पे जूतवा पहने के नहीं नहीं जी, कैसे ले ले जी? अरे नहीं पहने के तो की रहते, दोनों के बांध के घचवा में लटका ले मी, थोड़ा देर रख मी तो की होती छोट हो जी। अच्छा कहल गो सारा ला जैसन को हो वैसने कर दे। अगे माई गे माई जीजा पगला गेलखिन की गे? काहे गे ऐसे काहे बोलो ही? अगे देखी ने गे नहीं सोच रहल हूं, घेचवा में जूतावा टंगले हखिन। अगे हां गे बहिन की हो गेले इनखा गे? ए जीजा जी, ए जीजा जी। हाँ साली जी बोलिए ना। दिमाग और पगला गया है? ऐसे काहे बोलते हैं साली जी, क्या किए हम? जूतवा काहे टंगले हैं मुड़िया में? देखिए हमको सब पता है, आप लोग हमारा जूता चुराने के फिराक में हैं, हम नहीं समझ रहे हैं, तो अपना सामान का रक्षा करेंगे ना साली जी, इसमें पागल वाला की बात है बताइए। अगे माई आएंगे जीजा के तोनी सब पागल समझो वाली है, आई कितने तेज आखिर। आई जीजा ई सब बतिया तोरा कैसे पता है जी? हम बुतरू ही जी, हमरो एगो उम्र हो गया, शादी भी हम नहीं देख लिया, पता नहीं रहते हमरा, बताओ। कोहबर पर दुल्हा मुँह जुठाई करे चललई है, कोहबर पर दुल्हा मुँह जुठाई करे चललई है, जूतावा घेचा में टंगले होई जीजा लागे पगले, जूतावा घेचा में टंगले होई जीजा लागे पगले, जूतावा घेचा में टंगले है। भैया के शादी में हमारा सब पता चलल है, भैया के शादी में हमारा सब पता चलल है, साली सब जूतावा चोरावे के फेरा में लागल है, साली सब जूतावा चोरावे के फेरा में लागल है, साली सब जूतावा। आजी तो ई विध ना होबो है जीजा जी। ई कौन विध होबो है जी चोरावा चोरावी वाला? एते कंजूस काहे बना हो जीजा, साली के तनी मनी आमदनी नहीं होता है, एकरा से आमदनी होबे ना। जूतावा अपन जीजा जी हो रख दो दुआरी पर, जूतावा अपन जीजा जी हो रख दो दुआरी पर, चोरी नहीं हो तो रहलो हमर जिम्मेदारी पर, चोरी नहीं हो तो रहलो हमर जिम्मेदारी पर, चोरी नहीं हो तो। नहीं साली जी हम विश्वास नहीं करबू। तोहर मीठी बतिया में हम नहीं पड़बै हे, तोहर मीठी बतिया में हम नहीं पड़बै हे, अपन सामान के रक्षा साली स्वयं हम करबै हे। अपन सामान के रक्षा साली स्वयं हम करबै हे। अपन सामान के रक्षा। तो पगला नियन कैले रहो जी घेटवा में टांग के। अमित आशिक 200 के जूता पएता ना गुमान हो। अमित आशिक 200 के जूता पएता ना गुमान हो। ऐसन ऐसन जूता तो हमें भिखारी के दे दिए दान हो। ऐसन ऐसन जूता तो हमें भिखारी के दे दिए दान हो। ढेर नहीं फेंको साली जी, हमरा सब पता है। फेंको नहीं ढेर हम बात गेलियो जान हे। फेंको नहीं ढेर हम बात गेलियो जान हे। कैला को बियाह बाबू पैसा मांग मांग हे। कैला को बियाह बाबू पैसा मांग मांग हे। ढेर नहीं बोलो दा जुतवा।